दुनिया में अवतार घणा, पर लखन में ही उलालवा। चिमके जेको चंद्र जा, मुझो लालण बेमिसालवा। कहे खाना है गुजी सखावत, सुहणे हिन सरदार जी। घर घर में तस्वीर दिसां तो, कलंगीअ वारे लाल जी। गूंजो गीतन सागर नाद, रीजो राजा रंग महल में। राजा रंग महल में, सुर सुर में आहे सिरार, सुर सुर में आहे सिरार। लो सुर सुर में आहे सिरार, रीदो राजा रंग महल में। रीदो राजा रंग महल में। भगत साहबान गाल खणो। केड़ी गाल है? करो राजा रीदो। बस बहादुर राजा हो, राय ॾियाज जी गाल है। वो तो सखी राजा हो। हाँ, लेख जी गाल है। लेख कॾहिं न टरे। कथा है राजा जो सिर भाणे जो वठंदो। भाणे जो सो कीअं भगत? हा साईं, मुंहिंजा राजा हुजे राय ॾियाज, संदस दुश्मन राजा अनिराय। लड़ायूं लगियूं, अनिराय हाराए। अरे अनिराय के राय ॾियाज जो सिर खपे, कीअं बि खपे। ऐं होॾा राजा राय ॾियाज खे औलादी कोन हो। संदस भेण के सिकी सिकी पुटरो जाओ। वाह वाह। पंडित बालक जी कुंडली पढ़ी। छा पढ़ी? जाई बालक पंहिंजे मामे जो सिर वठंदो। ओहो, भेण खां सठो न वियो, बालक के नदीअ में लोढ़ियो वियो। ऐं वो बालक तरंदो तरंदो अची राजा अनिल राय जे राज में पहुतो। हिक चारण हिन खे खणी वरतो ऐं नालो रखियईंसि भगत छा? बीजल। बीजल? बीजल हो सुरन जो राजा। चंग वॼाए त बस मस्त थी वञनि सभु पखी जानवर माण्हू। वाह वाह, संगीत भी जादू आहे। मूं पाण खे कॾहिं बि हिय सुरन में खोयल कोन पातो हो। संगीत साधना आहे, जो वहे थो सो लहे थो। अवां जी साधना के नमस्कार आहे। इहा अग कथी त कहनी मुंहिंजो बीजल राजायूं लोॾींदो पक सच साबित थींदी। हाणे असांजे ग़रीबीअ जा ॾींहं पूरा थिया। असां वटि बि सोन चांदी हीरा जवाहिर थींदा। तूं ॻाईंदे वॼाईंदे ऐं हाकम तुंहिंजे मथां हीरनि जवाहिरनि जी बरखा कंदा। हाओ हाओ, जरा धीरज धर। मूंखे कंहिं राज दरबार में वञण त ॾे। अच राणी, हिते वेह। तूं मानी खा, मां हलां थी घर। घर में जाम कम रहियल आहे।
धू धू धाणा छला पुराणा छल छल मेंदी अदल मंगेंदी काथे मंगेंदी हलाणीअ जी छोकरी खणी विया चोर चोरन पाती छाई मुंहिंजी मोर मजनी घर आई। ॿुधो ॿुधो ॿुधो, ही आम ऐलान आहे। गुजरात जे राजा अनिल राय जे आज्ञा सां ही रतन टकन जो थाल उन शख्स खे मिलंदो जो राजा अनिल राय जे मन जी मुराद पूरी कंदो। जंहिंखे पाण में विश्वास हुजे सो ही थाल वठे। आहे को हिम्मत वारो, आहे को जुरियत वारो। थाल वठण खां पोइ कम न करण ते उन शख्स खे फांसी ॾिनी वेंदी। रतन टकन जो थाल? राजा अनिराय जी कहिड़ी मंशा हूंदी? को ॾुखियो कम हूंदो। मुंहिंजे बीजल वटि बि करामत आहे। जंग जे जानवरनि खे मस्त करे सघे थो। त पोइ वठां रतन टकन जो थाल? फ़कीर कोन चयो हो त बीजल ॾेह ॾिसंदो, नामाचार कढंदो, राजायूं लोॾींदो। हा, शायद इहा वेल अची वई आहे। ओ ढंढोरे वारा, हेॾां अच। इहो रतन टकन जो थाल मूंखे ॾे। कहिड़ी आहे राजा जी मंशा? तू चरी त कोन थी आई, ही कम तुंहिंजो नाहे। अरे मां छा कंदसि? कंदो त मुंहिंजो घोट बीजल। ख़बर कान अथई त हू सुरन जो खावंद आहे। जंगली जानवर बि हुन जे अॻियां सजदो करे वेंदा आहिनि। ॿुधाए, तुंहिंजे राजा खे छा खपे? तुंहिंजो खावंद भले कलाकार हूंदो, पर हिते कला जी न पर ताक़त जी ज़रूरत आहे। राजा अनिल राय खे राजा राय ॾियाज खां बदिलो वठणो आहे। राजा अनिल राय खे राजा राय ॾियाज जो सिर खपे। राजा राय ॾियाज जो सिर? त ही रतन टकन जो थाल छा मुफ्त में पियो विराइजे? तुंहिंजे मुड़स में हिम्मत हुजे त वठ ही थाल। असां बि ॾिसूं त संगीत कीअं थो जादू करे। पर जे कम न कए त फांसी। अरे तो त अञा संगीत जो जादू ॾिठो ई कोन्हे। मुंहिंजो मुड़स चंग चोरे त राजायूं लुॾी वञनि। रख ही हीरन जो थाल। वञी पंहिंजे हाकिम खे चओ त बीजल जे घर वारीअ रतन टकन जो थाल वरितो आहे। बीजल राजा राय ॾियाच जो सिर आणे राजा अनिल राय खे ॾींदो। हा त वठ, जेका तुंहिंजी मर्ज़ी। सखी अॼु छो न कयां मां सिंगार, सखी अॼु छो न कयां मां सिंगार। सपनो मुंहिंजो जेको हुयड़ो, सपनो मुंहिंजो जेको हुयड़ो आहे थियो साकार। सखी अॼु छो न कयां मां सिंगार, सखी अॼु छो न कयां मां सिंगार। रूपावणंदड़ वस्त्र पाए चांदीअ जी झालर
अज छो न कयां मां सिंगार, सखी अज छो न कयां मां सिंगार। तारन मामा लियड़ा पाया, सबनी खे थी मां शर्माया। तारन मामा लियड़ा पाया, सबनी खे थी मां शर्माया। धरती जी मां बण जा रानी, धरती जी मां बण जा रानी, राजा बण्यो आभतार, सखी अज छो न कयां मां सिंगार, सखी अज छो न कयां मां सिंगार। सपनो मुंहिंजो जेको हुयड़ो, सपनो मुंहिंजो जेको हुयड़ो, आहे थियो साकार, सखी अज छो न कयां मां सिंगार, सखी अज छो न कयां मां सिंगार, सखी अज छो न कयां मां सिंगार। बीजल बीजल असांजे मन जी मनशा पूरी थी आहे। ही ॾिस, सोन, चांदी, हीरा, जवाहर। कंहिं ॾिना आहिनि ही तोखे हीरा जवाहर? राजा अनिराय जो ढंढोरो कोन ॿुधई छा? राजा राय ॾियाच जे सिर जे एवज़ हियो रतन टकन जो थाल। मूं थाल वरतो आहे, तोखे राजा राय ॾियाच जो फ़क़त सिर आणणो आहे। राजा राय ॾियाच जो सिर? छो? राजा अनिराय खे राजा राय ॾियाच खां बदलो वठणो आहे। राय ॾियाच सखी दातार आहे, संगीत लाइ प्रेम अथसि, पिरजा हुन तां बलहार आहे। अहिड़े राजा जो सिर केरु वठंदो? मोटाए ॾे ही थाल। मस मस साईं असांजी ॿुधी आहे ऐं तूं चवीं थो त मां हीअ थाल मोटाए ॾियां? न न, मूंखे हीअ हीरा जवाहर खपनि। अरे तुंहिंजे संगीत में जादू आहे। राजा राय ॾियाच पाण ई तोखे सिर लाहे ॾींदो। तुंहिंजी लालच करे मां हिकु सखी सरदार जो सिर वठां? न न, मूंखां इहो कोन थींदो। तूं थाल मोटाए ॾे। हाणे छा थींदो? थाल वापसि कंदसि त ॿिन्ही खे फाईअ चाढ़ियो वेंदो। सॼे जहान में असांजी ख्वारी थींदी। उथ बीजल, मुंहिंजी लज रख। मूं कॾहिं तोखां कुझु घुरियो आहे? तूं चारण आहीं, तुंहिंजे संगीत में जादू आहे, सची करामत आहे। उथ, ॾेखार पंहिंजो कमाल।
तागे तिटे करदा तिटे तागे तिटे दागा तिगी नागे तिटे कत्तिर तिग तागे तिटे तकटे तिटे दान दान दा तिटे तान तान ता तिटे दान दान दा केर थो जाने हिन वेला खां केर थो जाने हिन वेला खां पोए चाहे तीणो प्राणन ते आ कीन भरोसो प्राणन ते आ सनि रे सनि पम पर सनि धनि नि सा रे रे मम प प्राणन ते आ कीन भरोसो कंहिंखे जीअणो मरणो गीतन जे हर सिट में राही गीतन जे हर सिट में राही भर जीवन जो राग सखीरी छेड़ मधुर को राग सखीरी छेड़ मधुर को राग बागन में सुरहान समाई बागन में सुरहान समाई आई मुंद बहार सखीरी छेड़ मधुर को राग सखी छेड़ मधुर को राग राणी साहिबा तव्हांजे माता साहिब हींअर ई अचण लाइ न्यापो मोकिलियो आहे सोरठ भली तूं वञ लॻे थो ज़रूरी कमु आहे तो दरियाए सिराजिया ब्यादर करे दूर साइल थो सैन हणे हर दमवान हुजूर ॿियो न मङे मोर अमन ॾियो उनखे हीउ केरु थो ॻाए ही कंहिंजो आवाज़ आहे चारण आहे राजन मंगतो आहे महाराज खेसि छा घुर्जे दर्शन जो अबलाखी आहे दीदार जो प्यासो हिकु बार रूबरू अची अव्हां खे राग ॿुधाइण थो चाहे वाह दिल में दूध दुखाए छॾियो अथसि अंदर में आग लॻाए छॾी अथसि वठी अचोसि ऐं हा चौडोल बि चाढ़े वठी अचोसि प्रणाम महाराज 100 दफ़ा प्रणाम प्यारा जिते पखीअ खे बि पेर पाइण जी इजाज़त नाहे उते अचण ॾिनो थी मैं बिना कातीअ कुहण त को तोखां सिखे हिन वक़्त ताईं किथे ते लिकी लातियूं कए चओ तोखे छा खपे हिकु वार हेकड़ाईअ में वेही मूं मंगते जो सुर सुणो महाराज हेकड़ाई में वेही हाओ ॿुधाए दिल खोले ॿुधाए सोरठ राणी बि अॼु कोन्हे अॼु भले ई भेज भिनी ताईं ॻाए पोइ शायदि वरी वारो न मिले दूर दूर खां आयो आहियां दूर दूर खां आयो आहियां ना सुणी
सुणी सरदार आयस तुझे द्वार दाता आयस तुझे द्वार आयस तुझे द्वार दाता सायलो आया मंगतो आया सायलो आया मंगतो आया सुन तो सखी सरदार सुन तो सखी सरदार आयस तुझे द्वार दाता आयस तुझे द्वार आयस तुझे द्वार दाता जहते तुझी दया दृष्टि जो पार बेड़ो तह जो पार आयस तुझे द्वार दाता आयस तुझे द्वार आयस तुझे द्वार दाता चो तोखे छा खपे परदेसां पंध करे सुनी आयुष शान मंगा कहड़ी मत सी निसूरो नादान सो को ड्यार जे दान जो तमो खे तर्क करे हीरा खपन जवाहर खपन पाए पटकणा ओ पाए पटकणा मूता मूर न मंगतो ताजी ॾियां तिखा घोड़ा ॾियां ताजी तबेलन में घोड़ा हिते घणा हाथी पाल क्यों हाथी कारण है किड़े ओ राजा हाथी कारण है किड़े आऊं का तंदुहणा तॾहिं छा घुर्जई चवी त सिर लाहे ॾियां हा महाराज जा मथे तो मणिया तंहिं सिर जो आहियां सैकड़ो मुंहिंजो सिर घुर्जई मुंहिंजे सिर में छा आहे वचन पढ़ंदो महाराज ज़रूर पढ़ंदो पर कुछ मुलायतो घुरी वठ हिन मथे में त मिरीअ जेतिरो बि माल कोन्हे जा जिक तो जहार 10 भेरा ॼाच चवे जंहिंमें माल न मिरीअ जेतिरो तंहिं तूं तमयदार जे अचई कम कपार त 20 भेरा वढे ॾियां ये केरा है हिन खे हिते अचण जी आज्ञा कंहिं ॾिनी राणी नाराज़ न थी हीरम तो चारण आहे जो सुर सां सुरत फुरे थो वठे हीउ त थियो चारण जंहिं पंहिंजे संगीत सां तव्हां खे आनंद ॾिनो पर चारण जे वेस में दुश्मन जो पक्षपाती हुजे हा त पर हीउ महल ताईं पहुतो कीअं कंहिं बि खेसि न रोकियो चौडोल में चाढ़े हिते घुरायो थी मांस वाह जो पाण में विरहो कई अथो
उन ॾींहं जे सपने खां पोइ त मां नथी चाहियां त को बि मनुष्य तव्हां जे ओॾो अचे ऐं ख़ासि तरह को अजनबी इंसान। राणी, तुंहिंजो सपनो सचो साबित थियो। चारण मूंखां वचन ई अहिड़ो वरितो आहे जो मूंखे ख्वाब ख्याल में बि कोन हो। वचन ॾिनो अथमि त पाड़ींदुसि। कहिड़ो वचन? मीरासी वठी वठी बि छा वठंदो? वचन ॾिनो अथव त भरे छॾींदासूंसि, माला माल करे छॾींदासूंसि। ही मामूली मंगतो नाहे राणी, रिंद आहे ऐं रिंद जो राज मूं परुड़ियो आहे। ही माल मिल्कियत जो बुखियो नाहे, हिन सदा हई आहे सिर जी, सो सिर त हाज़िर आहे। इहे कदाचित न थींदो। तव्हां जे सिर ते मूं खां सिवाइ ॿियो कंहिंजो बि अधिकार न आहे। इहो चारण न आहे पर दुश्मन जो दूत आहे, दैत्य आहे। मेहमान जो अपमान करण मर्यादा न आहे। वचन ॾिजे त निभाइजे ऐं कुझु ॾिजे त शान सां ॾिजे ऐं ॾिजे त पचाड़जे न। पर मुंहिंजो सुहाग लुटियो त सदी थी जाए। मां वचन भंग करिया त दुनिया छा चवंदी? तूं चाहींदीअ त ॿ ॾींहं वधीक चियां ऐं इतिहास में लिखजे त राजपूत बचे राजा राय ॾियाच वचन भनी दातारनि जे नाले खे लॾाए छॾियो। चारण फ़क़ति सिर खुलियो आहे, पर जे ॿियो कुझु घुरे हां ऐं मां न ॾेई सघां हां त सो जो मंगण हार में होए तो मथे सिर सटो कयो जो मुंह मुल न सपजे। ताजे सिर घुरियोए त जुगा जुग ॾिनोए डुंगो दातारनि खे। जीव दान दे रमता, ईश्वर जे नाले जीव दान दे। चूलिंदर झंडो न झुकाए, गिरनार जो गुल न छिन, सोरठ जो सुहाग न लुट। एवज में सब कुछ वठ, पर बेली पे पार जा मूं नेण खणी निहारिया। चोरी रख्यम चित्त में देहन जा दातार। ही सिर तो हाँ धार, बीजे कहीं न बोलियो हो राजा। गाय गाय रमता गाय, अहिड़ो गाय जो सुध न रहे शरीर जी, सुरत न रहे साह जी। वट सिर थी सरहो मकी आऊं गाय, जाजिक तो मथां मुल्क मिड़ियो ई घोरियो। आयुष्मान गिरनार में सुनी सखा ऐ श्याम। मां मंगतो दातार तूं, मां सालिक तूं सुल्तान। आभे जभिनिय तू भान, तो दरियायो दान ले ओ शल जीवे। ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे। ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे। घोरे घोरे कद कोरे कोरे। ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे। ओ सोरठ जा सिंगार। सुर सुर सिर जो आहे सवाली, साजुब तो साराज हो तो ओरे ओरे। ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे। ओ सोरठ जा सिंगार।
चारण आया मां तो चाह्या ओ चारण आया मां तो चाह्या साई सिर जो दान तपस चंगु चोरे चोरे ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे ओ सोरठ जा सिंगार से आशिक आहिन सादिक ओ से आशिक आहिन सादिक खुश थी जे खैरात दियन कंद कोरे कोरे ओ सोरठ जा सिंगार जे सिर घोरे घोरे ओ सोरठ जा सिंगार सोरठ जा सिंगार सोरठ जा सिंगार सोरठ जा सिंगार वठ मथो मंगता तो तां सौ सिर कुर्बान। स्वामी